मुश्किल भइल बाटे जीना, ठीक नहीं लागे खाना पीना। मुश्किल भइल बाटे जीना, जब से सैया हमार हेरा गइल बा, तब से जुआ हमार डेरा गइल बा। हमरा मनवा पे लागल बा चोट लिख दी, दरोगा जी रिपोर्ट लिख दी। बलम जी हेराइल बाटे खोज दी, दरोगा जी रिपोर्ट लिख दी। बलम जी हेराइल बाटे खोज दी, रिपोर्ट लिख दी। रोज जैसे काले सांझे भइल रहे, सैया बाजार करे कोइल रहे। रोज जैसे काले सांझे भइल रहे, सैया बाजार करे कोइल रहे। हमरा दिए बलम जी झुमका, इहे तो बिचवा में तोए रहे। चाहे बलम नहीं चीज लिख दी, दरोगा जी रिपोर्ट लिख दी। बलमुआ हेराइल बाटे खोज दी, दरोगा जी रिपोर्ट लिख दी। बलमुआ हेराइल बाटे खोज दी, रिपोर्ट लिख दी। कौन उपाय को के मन के मनाई, रउए उपाय थानेदार जी बताई। कौन उपाय को के मन के मनाई, रउए उपाय थानेदार जी बताई। 72 91 80 46 71 सताम साथी जी के नंबर लगाई। कुंदन कुमार के नोट लिख दी, दरोगा जी रिपोर्ट लिख दी। बलम जी हेराइल बाटे खोज दी, दरोगा जी रिपोर्ट लिख दी। बलम जी हेराइल बाटे खोज दी।